मरला पर चाचा आंसू गिरावल वर्जित बा हमने के पुराण में लिखल बा गरुड़ पुराण में कि आदमी जब मर जाला आँख से आंसू गिरा दे आ नाक से जितना पानी गिरेला वो आत्मा के पिए के पड़ जाला। भगवान ओकरा के सतावे लगे कि हो मालदे के लोग काहे रोता, केकर का ले बनी रोता, शर्मा परिवार काहे रोता, गम में बा हम का ले बानी, भेजनी तो सोहर भई आ बुला लेनी तो रोआई हो गई। आखिर हम ले के कर का बानी, का ले बानी, का केहू के कर्जा लेबा तो लौटई बना, केहू के खेत जोतबा बटैया तो दे देबा ना, केहू के घर मकान लेबा किराए पर तो लौटई बना। तो हम अपन ले रहनी, अपन ले बानी ते में लोग काहे रोता। आई हिंदू मुस्लिम दोनों आदमी के पुराण में लिखल बा, हिंदू के पुराण में मुस्लिम के कुरान में। आज भी मुस्लिम के जनाजा उठेला तब मौलाना खिसिया जाए, चुप रहो, आंसू मत गिराओ, तुम जन्नत में जाने से रोक रही हो। मौलाना लोग डांट देला, लेकिन हमने किया के लोग बैठ के रोवेला, बर्दाश्त ना होला। अरे राम जी ना बचौले तो हम अपने बाप के किंग बचाए रे भाई। ऐसे रोवल वर्जित हो। और कथा गावे के कारण ई हो कि भगवान खुशी रहे कि भेजनी तो सोहर और धन अपन ले बनी तो हमार भोजन हो रहल बा। ये महमूद शर्मा जी के उचित स्थान दिहल जाओ। भेजनी तब मंगल, रखले रहनी तब मंगल, आई अपन धन ले बानी तबू हमार मंगल। तयाई तब रामचरितमानस से जेकर नाम श्री राम उर्फ महमूद शर्मा जी, राम जी के चर्चा सुनाए। ओ समय के बात बा, आखिर हमन किया श्राद्ध काहे होला। रावण के जब चलती भई तो दुनिया में ऐलान कर दिला कि कोई ब्राह्मण किसी के दरवाजा पर नहीं भोजन करेगा और किसी का पृथ्वी पर श्राद्ध नहीं होगा। चढ़ जाइए, आराम से चढ़ जाइए, धले तनी धले। जय हो महादेव की जय हो, जय हो, जय हो। केहू ने के जान का बन के रुआ चहल बनी दे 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 दे। यहाँ के दूगो लड़का बने सन, इहे असली महादेव के रूप हो। जेकरा घर के यहाँ के बानी अनुभव करे न, ऐसा आदमी जेकरा घरे पैदा होले न, ई बैठल खात होइए तो घर भर के लोग खात होई। इकर कर्तव्य आ खात होई घर भर के लोग। जय हो, जय हो, जय हो। हम रउआ का माला पहना देता नहीं, महादेव रउआ के निरोग रख। वही नाम के चर्चा करे के बाद मैं तभी जब रावण ऐलान करा दिलस की दुनिया में श्राद्ध नहीं होगा और कोई ब्राह्मण किसी के दरवाजा पर नहीं खाएगा, लेकिन राजा दशरथ एक के शुरू कर दिले। यही से रावण के राजा दशरथ के खानदान से दुश्मनी जन्म ले लो, दुश्मनी हो गई। फिर बलिया टाउन हॉल में मानिए रामविलास पासवान जी के सुपुत्र चिराग पासवान जी आ रहे, पूरे समाज से निवेदन करेंगे उस नौजवान का सोच के विषय में अनुभव करें और वक्तव्य से आनंद उठाएं और भारत के देश के भविष्य को तय करें। बबुआ दीपक मेडिकल स्टोर 51 बने अभिनंदन बा। मेडिकल स्टोर के तरफ से फिर पुरस्कार हार्दिक स्वागत बा। जब रावण ऐलान करा दिलो तो राजा दशरथ जी शुरू कर दिले। कब जाना बेरा जवानी में राजा दशरथ शिकार खेले के शौकीन रहे, जाके श्रवण कुमार के बाण मार दिले। और श्रवण कुमार जब मर गए तो उनका रानहर माई बाप सुन के भी मर गए।
दोनों आदमी शराब दिल की जा राजा दशरथ आज बेटा के आग में हमारी मरतानी एक दिन तू बेटा के आह में मर जाइबो। वो जल के चलते सरवन मर गईले, वो बेटा के चलते बाप माई मर गई। अब वो जल लेके गईले गुरु वशिष्ठ के लेके कहली कि बाबा ये जल के वजह से 3 गो हत्या भइल बा, ये जल के हम का करी। तब गुरु वशिष्ठ कहली कि राजन रावण श्राद्ध के बन करा दिल बा, बाबा जी लोग के खाइल बन करा दिल बा, अब तू श्राद्ध शुरू करावो। आई जल पंडित जी लोग के पत्तल पर चलवावो, काहे कि ब्राह्मण में उस शक्ति बा कि सारा दुनिया के पाप नाभि में समाप्त हो जाला। बस जल बाबा जी लोग के पत्तल में चले लागल आकाशवाणी भई ब्राह्मण लोग भाग जाइए, अच्छो हत्या का जल है। तो जातना बाबा जी लोग होट ले ले बा उल्टी नानू करी है, उहे लो जे पी गई रहे उ 10वां दिन पोखरवा पर पिएला। अब एबरा स्टैंडर्ड हो गइल बालो, पहले जल पीले रहलो अब घी पियतालो। आ जातना घी पियना बाबा जी बाड़े ए लोग के परमानेंट जोंडिस के बीमारी हो। तजे जल के ग्रहण कलियल उ महापात्र हो गई और जल से जे भाग गई उस सरोतरी ब्राह्मण जेकरा के आंगना में बुला के खियावल जाला। अब तक दुश्मनी राजा के संगे चले लागल कि हम बंद कर रहनी राजा चलब करा देलो। राजा दशरथ के 4 गो बेटा भइले, 4 गो पतोही आइली, राज दरबार में बैठल बड़े ऐना में चेहरा देखत अरे अगरा तर के हमरा 4 बेटा 4 पतो, अब हमरा कोनो चीज के कमी नहीं है। तुलसीदास जी यही जी लिखत है जब तेरा में ब्याही घरी आए नवनीत मंगल मोद बधाए। जब ते राम ब्याही घरी आए नवनीत मंगल मोद बधाए। 12 बरिस ले मंगल भइल। राजा बैठल बड़े दरबार में, आगे आईना बा, आईना में चेहरा देख के मुस्कुराता रहे। तले कान में केगो बाल सफेद दिखाई देलन, अनुभव करे लगले कि बाल हमार पाक काहे गइल बा। जाके गुरु वशिष्ठ से पूछले कि बाबा जी हमारा कानवा का बोलिया काहे पागल बा। तब गुरु जी कहने के राजन आपका चौथापन में पुत्र हुआ और आपका जाने का वक्त हो गया है, इसलिए अयोध्या का नरेश, अयोध्या का राजा अपने बेटा को सौंप करके जंगल में जा करके अपने जीवन में कुछ भजन कर लीजिए। राजा ऐलान करा दिले कि कल राम के राजा बना दे। ई बात अयोध्या के लोग के अच्छा लागल चाचा, लेकिन देवता लोग के देह में बीमारी हो गई कि राम राजा बन जाए तो राक्षस के मुँह है सो। अब सारा देवता लोग सरस्वती जी के घेराव कोई हाथ जोड़ी अरे पूजी ले अरे चरनावा ए सरदा अरे मानिना कहानावा माई कहली कि देवता लोग का करे के बा। देवता लोग कहल कि माता कोनो उपाय करके राम राजा मत बना, राक्षस नाम रही तो राम जाति होइए राजा काम सब होई बेमाजा। राम जाति होइए राजा काम सब होई बेमाजा। कोई
अरे पपियन के अरे मराना माए माई हो बनी ना जाना कोहता विजेंद्र गाई बलिया में माथा नाई शीला मुड़ले अरे गौतम अरे तूफानवाए माई हो बनी ना गाना माई सरस्वती कली की ठीक बात है तो उहे काम करे जाना से सबकर भलाई तो सरस्वती चलली आके राजा दशरथ के महल में ढुक गईली आ लौड़ी के जाके मती मारता रही रानी के नहीं मारत राजा के नहीं मारत एगो नौकरानी के मती मार देली देव तो लोग नु चाचा गरीब के काल रहे बताई राजा के मती मारे के चाहिए रानी के मारे के चाहिए एगो बेचारी लौड़ी के मती मारला के जरूरत यही से लोग किस्सा कहेला कभी भी गरीब के लोग सतौले बा कहियो सताई सृष्टि के यह नियम बा काहे कि आदमी के क्रोध बढ़ेला कब अपना से कमजोर देखेला तब अपना से कमजोर आदमी तो लोग टूट पड़ेला आ जहाँ बरियार देखले तो खिसिया भाग जाए यही सब बकरी जनबाड़ी सब बकरी उ राती खा रोए लिस राती का बकरिया बड़ी रोए लिस तो दुर्गा जी का ये बकरी काहे रोवतारू लो तो बकरिया कहली से माई रुआ जगत के माता है हमनिए के बेटा के लोग बलिदान काहे चढ़ा देला तो दुर्गा जी हंस के कहली जो हम का करिए बकरी तोर भातारे बोका जाने का भातारे ठीक नहीं ओकरा लइका के तइहे दसन होई ते में मियाते रहबे तोर भातार बोबियाते रही आ तोर बेटा काटाते रही अब लौड़ी के जब मती मरली सरस्वती लौड़िया गइल के कई के लगे कलश की का नैहर से आज बनी करे के हम मती मारे आई करे चलते विरोध चालू हुई महारानी एगो बात पता लागल हो कुछ बात पता लागल हो रउआ सबद के बेटा बिना अयोध्या का राजा बनी अब बताओ कौशल्या राजमाता बोली है आ तू तो लौड़ी माता बोले लग ई बात जानलू है कि ना जानलू है कि ना सुनी सुनी महारानी अबतिया साची कहता तारो हाय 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 राजा जी भइले अरे धोखाबाज रानिया तहरो सैया जी सुन लो कि राम कमाई मरले बाड़ी राजा जी के मतिया आ जौने जौने कहली रानी तौने करेले बतिया राजा चलता रे चाल तार बेटा गोइल बा ननिहाल आ देख लो इने अपने हाय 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 राम के बनाई है अरे जुआ राजा तहरो सैया जी इतना बात जब सुलझ के कई कलश की लौड़ी लौड़ी
जबान पताला लगाओ, जैसे हमारा राम वैसे भरत ते घर में आग लगावे आज बड़े कि रानी बोले फाटक, अरे बोले फाटक, अरे सुन लोरी बात हमार, रानी बोले फाटक, अरे सुन लोरी बात हमार, तले आपकी भी आऊ खार खबुमार भी आऊ खार खबुमार कुबरो जौन थरिया में खाए में ओई में छेद करे के जेकरा घूरा बैठे के ओकरा मुड़ी में आग धरे के लोग साच कहेला बानी अलंगड़ी कुबरी और कानी तीन आदमी से सावधान केकरा से लंगड़ कुबर कान जौन आदमी एगो आंख के होखे अगर वो मालदे बाजार पर जाता ने रास्ता में मिल गई काल व शर्मा जी लौट आई पानी पी के फिर जाए आ फिर दोबारा भेटा जाता शर्मा जी काहे लौट गई नहीं है कोई दिन बजरिए मत जाए काहे के ओकर एगो फेस उड़ल बार और दोनों फेस उड़ा दी दोनों कान लंगड़ कुबर आएगो है कुबरी होली सर कैसे नया नया केहू का पतो हो आवेला ना तब पहले कुबरिए मुंह देखे आवेली सर कुबरिए अरे धन हवे का की कितना निमन बाड़ू ये बाजी नकिया तहार कितना टूसा खानी बा आँखिया बैगन खानी बा मुहवा रसगुल्ला खानी बा तोरा बाबजी के लाकवा मरले रहे रे इतना निमर है लड़की के बियाह है लबेदवा से पड़े ठीक से रही आएगो लंगड़ आदमी खराब होला हमार चेलो हो लंगड़ा नहीं खे देखो तो मनी का करता वो काहे खराब बा विकलांग आदमी खराब होला वो चलेला तो देखी ले कि ना पूरा ही मिर्ती पारो एक दिन गलती से ओकरा के एक थप्पड़ मार देने हमार फोन ना उठौलस तो एक दिन मार देने जरी रहे अतना ब्यास को मारे जैसे मारे के बीरन तो गिरल तो 3 निमुनिया नाहर में चल गई ओ दिन से कोई क्रिया खत्म नहीं बेकरा ई तो बेमरले ढिमला तारी बबुआ तो लोग सच कहेला बानी अलंगड़ी कुबरी और कानी भाई चिराग पासवान जी 28 तारीख को बलिया हॉल में आ रहे हैं आप सबसे निवेदन है जाकर के उनका मान मर्यादा प्रेम दुलार दे और उनके भाषण से आनंद उठाएं लोग साच कहेला बानी अलंगड़ी कुबरी और कानी त तीन होली सहारा लिखगु मार कुबरो तीन होली सहारा लिखगु मार कुबरो कुबरी कलश के तू तार बेटा राजा बने चाहे उनकर बेटा ऐसे हमरा मतलब हम लौड़ी मारी तो लौड़िए रहो तू जाना तार काम जाने सरस्वती बुझली जे काम फरियाए वाला बा अब रानी के हमरा मती मारे के पड़ी जब रानी के मती मरली सरस्वती तो देखी कितना कौन तर पर गई पहले रानी के लगे लौड़ी गई ना बुझली अब एगो रानी होके नौकरानी के लगे जाता रही कहली कि लौड़ी ते जौन कहता रे शायद हो जाए एक और उपाय का बा कहली कि उपाय और वह याद बा जाना बरा देवासुर संग्राम में राजा दशरथ जी लड़ाई में हारत रहे उनका रथ के धुरकुल्ली टूट गई रुआ अपन अंगुरी लगा के चका नचा देनी लड़ाई में जीत गए रुआ के कहले कि कोई बर मांगो रुआ मगनी दू बेर रुआ के कहले उहे दू गो आज मांगनी अपना बेटा के गद्दी मांगनी उनका बेटा के जंगल में भेज बाहरी विधाता मंथरा के मथला से झूठ सच कथला से तनी को न मन में विचार कैली के कई
चूरी लाठी फोरी देली अरे लाटा बिखराई अतिरिया चरित्र बेसुमार कई के गई देह पर के आभूषण खोल के बिक देतिया नीमन साड़ी खोल के आ डाइन के रूप बना के कोहना जाती है जे राजा मनावे वही है तो दुगो वरदानवा मांग ले अपना बेटा के गदिया मांग ले उनका बेटा के जंगल में भेज दे कि लाटा भी खराबेली अंगनवा गहनवा उतार अरे लाटा भी खराबेली अंगनवा गहनवा उतार देली होला अरे जाई के समय को भवनवा गहनवा उतार देली पहला ही गावेले विजेंद्र बाबा गहनवा गहनवा उतार देली होला अरे चेलावा बनावला तूफानवा गहनवा उतार रानी के कई कोहना के बैठल बड़ी राजा के पता नहीं खे सारा लोग सजावत डेकोरेशन करता कि आज राम राजा बनी है ई बात केहू नहीं के जान के रानी में विरोध करता रही कथा जी खड़ी पाई लागल अब रउआ के चलते चलते एगो चटनी हम